कंदकोट लॻ 24 ॾींहं अॻु हथियारबंदनि हथां अगवा थी वियल गोला बिरादरी जा टे नौजवान अमदीन गोलो, अब्दुल गफ़ार गोलो, गुलाम अब्बास गोलो खे पुलिस बाजियाब न कराए सघी। गोला बिरादरी मुगविन जी बाजियाबी लाइ कंदकोट कशमोर इंडस हाईवे ज़ोरगढ़ वटि रोड बंदि करे टायरनि खे बाहियूं ॾेई धरणो हयो आहे। धरणे सबबि सिंध पंजाब सरहद बलोचिस्तान ईंदड़ वेंदड़ ट्रैफ़िक मुअतल थी वई। धरणे जे मौक़े ते मुज़ाहिरीन पुलिस जी नाअहली ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कंदे मुगविन जी तुर्त बाजियाबी जो मुतालबो कयो।